अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। म्यूजिक डायरेक्टर कीजिए प्रभुनंद, कीजिए प्रभुनंद। ले चावानु रे नहीं अब घोटा ताटे कावानु रे और सुनो तारे याद बैठ ले चावानु रे नहीं अब घोटा ताटे कावानु रे लागे दुनिया हमार अब जड़ गइल रे हाय आखिर कौन भइला प्यारा में गलत जे माला मोरा उड़ार गइल रे आखिर कौन भइला प्यारा में गलत जे माला मोरा उड़ार गइल रे। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कीजिए प्रभुनंद, कीजिए प्रभुनंद। खत्म में पकौड़ी याद यार छौड़ी दिन रात मरत रही करे पा दिल में लागल आगो छोड़ के गइल भाग मिलत रह जाई के पोखरे पर खत्म में पकौड़ी याद यार छौड़ी दिन रात मरत रही करे पा दिल में लागल आगो छोड़ के गइल भाग मिलत रह जाई के पोखरे पर सब अब कैसे से हमर ढह गइल रे हाय आखिर कौन भइला प्यारा में गलत जे माला मोरा उड़ार गइल रे आखिर कौन भइला प्यारा में गलत जे माला मोरा उड़ार गइल रे। म्यूजिक डायरेक्टर कीजिए प्रभुनंद, कीजिए प्रभुनंद। सोना गुडू गोला देना धोइले बाटा रे ना पता लागल काले के भागल बा हम नहीं जननी रे मलवे पहामारा उहो दीवाना त पागल बा भाई रे गुडू गोला देना धोइले बाटा रे ना पता लागल काले के भागल बा हम नहीं जननी रे मलवे पहामारा उहो दीवाना त पागल बा ठुकर खाई के रौना सुधर गइल रे हाय आखिर कौन भइला प्यारा में गलत जे माला मोरा उड़ार गइल रे आखिर कौन भइला प्यारा में गलत जे माला मोरा उड़ार गइल रे। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।